तांडेर नायक, कारभारी, डाय साळे, बाहेर गामेती आहे पै पामण, आभाला मान मान वक्ता लोके जागेर उपर आचे, विचार दिने। क मनक्या जन्मेन आयचा आणि ई गोळा येणू नित्य आणि निमित्त। हानू तो भळते राचा बारहमेसपणीन एक निमित्त करता तब हम जन्म लेन आयचा आणि गोळा येणू एक निमित्त करता। आज आडे परिवारे माईती हमारे किसन अमरसिंग आडे, हमारे फूफा, आज चलो गो, 12 दन वेगे, पाच बेटा आणि तीन बेटीरे माईती अलिप्त वेगो। करन ओर नामेरो भजन कीर्तन छ, अन ओर एक निमित्त लगातानी ओर नामेती अन्नदान छ। ई अन्नदान जे आपण कराचा तेरी क ओरे आत्मान चिरकाल सुख शांती मळणू। ई अन्नदान आता वाटप करेती ओन पुण्य मळेनी। लारेर कुटुंब परिवार छ जेन जको ही पुण्य प्राप्ती वेच। जते ताणू जीवते छा वते ताणू काई करे छ जको करलेरो। चले जार बाद में काई छेनी, आपण शून्य छा, झिरो छा। उल्हास भिकू, विलास बंडू। बदू। बदू। विलास बंडू। हा, विलास बदू। चहावाळी सूचना तर एवढी महिला मंडळी साहेब, चहा लागेल, चहा वाळो। असे प्रकारे ती प्यारे भाईयो, अबे ताणी आचे आचे विचार मांडे, जेरे आत्मान शांती मळे करता, तब हम भजन छ भगवानेर, भजन म्हणजे भोजन छ। अबे ताणी सुंदर भजन बोले, जेर जेन जसो अभ्यास, जेर जेन जतरा पटान केतु आवच, ऊ केन वताय। पण माऊली ज्ञानेश्वर के दिनो, अन गीतारे माई अर्जुन बी को, जन्म मृत्यूची लाटी, वा, वा। झळकत येईल सृष्टी, ते देखोनिया दृष्टी, ऐसे झाले पार्था। वा, वा। ई जन्मणो मरणो, जन्मणो मरणो म्हणजे तमार आपणे हातेम छ। काई जन्मेन आवाचा अन काई आवानी। वा। मनक्या काई जन्मेन आवाचा अन काई आयेनी। हाव रे। पण तम हम आप जीवते छा, जन्मेन आयचा, येरे माई काई करे छ जको आपणे हातेम छ। वा। लारेरेन आंग अन आंगेरेन पाच करे पण ई जन्म कोनी। हा। आणि मनक्यारो जीवन असो छेनी। हा। क जेरो जगवणच देणू। माऊली वेगळं वेगळं विचार आहे, तमेन हमें पटाके करतानी कार्यक्रम सुरुवात करू छू। सद्गुरुनाथ महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। साधु प्रेम सिंह महाराज। बोलो रे भाई सब साधु संत। जन्मेचे काम करो काजर। जन्मेचे काम करो काजर। स्वतःन साणो कणाई न समजणू मनक्यान। वा, वा, वा। ज काई वेंडो छेनी। हा, हा। ज काई अनाडी छेनी। छेनी, छेनी। अल्पविचारी समाज छेनी। वा, वा, वा। आपण स्वतःन साणो कन समजणूच कोनी कन। हा। कहा? हा। दुर्योधन स्वतःन साणो समजो। वा। संपूर्ण 11 क्षणी दरबार मार लीधो। हाव। रावण स्वतःन साणो समजो। वा। आखरी रामेरे चरणेम जातानी मरणू पडो। हाव रे। कनाईच न केणू माचो छू, म मोटो छू। वा। म्हणजे भजन काई केच? हा। जन्मेचे काम करो। जन्मेचे काम। जन्म तमेन हमेन सुंदर मळोस। वा, वा। ऐसा ते आलिया वळंग सारंग धरू, हा। नाहीतर संसारू वाया जाईल। एक दिन तम हम वाई जायवाळ छा। हा, बरी। आज फुफा चलो गो कन ऊ कोनी। हा, हा। तम हम जायेच वाळ छा। हा, बरी। जायेच वाळ छा, पण ई जीवन आबाल हमारे महान मानवता के की जीवन छ जको एकदम धूड़े आळो छ। वा। पण धूड़े माईती तयार हुयो जो कोण छी? हा। धूड़े माईती कहा तयार हुयो? कसे? तमार हमार शरीरमा जतरा वस्तु छ। वा। ये भूमिकारे ऊपरती तयार हुयो छ करतानी ही पिंड तयार हुयो छ याडी कन। वा। तत्व, हा। गुण, वा। ये काई काई छ जकोण ये पृथ्वी माईती हुये छ। हा। उपरेती भगवान निर्मिती करमेलो छ वनस्पती मा ये पृथ्वीरे माई। हा। कारण वो माईती तमारे हमारो अंश तयार हुयो छ। वा। कारण ई जन्म छ, जन्म मा ही अवछिट लागो वारा, सेरे पुटे लार काळ, हा। लेरा लेरो छ। वा। एर करता सावधान सावकाश जाओ। हा। संत केदे, आपुले आपुन करा सोडवण, संसार बंधन तोडा वेगी। तोडा वेगी। वा, वा। अरे संसार माईती आपण परदर जाहीर वी, हा। तो भगवान भजन चाव, भगवानेरो भजन चाव। तो जन्मेन तम हम आवतो। वा। जन्मेन आवजो। हा। पण कार्य आचे करन जावजो, करन जावे दो। मन जलमेम आवजो। आचे काम काज करन जावजो रे। मन जलमेम आवजो। जलमेम आवजो। मनक्या जलमेम आवजो। वा। आचे काम काज करन जावजो। हाव। लागू फरन आयो यवनी। यवनीमा काई कळो कोनी। फरतानी ओटो मत जावजो। मानव जलमेम आवजो। आचे काम काज करन जाओ, आचे काम नी काज करन जावजो। वा, वा। काई क्या आपण? हा। लागो फरन आए। वो तो यवनीम काई कळो कोनी। मत ओटो फरतानी जाजो। लागो जीव फरतानी आए रे यवनी, पण अत्री यवनीरे माई काईच कोनी कळो कोनी। हा। कोनी कळो। हा। पशु पक्षी प्राणी जीव जंतु कीडी मुंगी सेमा फरन आए जको छ तम। वा। काई कोनी कळो। हा बा। पण ही जन्मेमा कसो सुंदर मळो छ। वा। मानव जन्म छ रे निर्मळ। पत कोनी खाता कळकळ। वाते करी अनुभावेमा लाजो। सुंदर जन्मेम आवजो। असो जन्म मळो निर्मळ। मत गमाला हात दिये। अनुभव वाट न जावजो। मानव जलमेम। हमारे बर्फ महाराजना के दिनो आपणे गीतार विचार मांडो। वा। गीतारो विचार मांडो बर्फ सिंह महाराज। काय दो? हात पुरो कोणते? हात पुरो। सतनामेरे माई हमारे मामा उत्तम देवला आडे। देवला आडे। देवला आडे, हमारे जामड़ी तांडा अन अशोक हरी राठोड दोई सामती 20-20। 20-20 रुपया सप्रेम भेट आवच, भेटी बद्दल धन्यवाद प्यारे भाइयो। मनक्या जन्म, मनक्या जीवन मळो छ तमेन हमेन निर्मळ छी। वा वा। संत के दिने चित्त जैसी गंगाजळ। वा। तमारो हमारो निर्मळ करे करता बाले हमारे सुखदेवजी महाराज जेन आध्यात्मिकेरे माई विचार मांडो कळो। हा। कळेनी असे विचार, कळेनी असे अनुभवेमा आयेनी। वा। कारण भजन केरो छ, ई जन्म पुन्हा मळाळो छेनी। जन्मेन तम हा आवगे ना आवगे। संत कहते, पशु का होत पण नर का न होय कुछ, नर ने एक बार करनी करा, नर का नारायण हो जाए। हो जाए। वा। आणि ई वात आपणे कळन दे सारू आता ताणी हुबे बेटे जो कोण छ, तमेन आचे पटाळ छ करन कार्यक्रम सुरुवात करे छ काई? हा। ई जीवन तमारो हमारो भगवंत निर्मिती कीधो छ। वा। जीवन तमारो हमारो निर्मित कीदो छ, कसो जीवन छ? वाह। अन एरे माई भगवंत तू रेची कत कन साधु संत वर्णन कीदे। आहे देव तुझा तुझपाशी, परी मार्ग चुकलासी। वाह। नवद्वार आहे दयावरी धावी खिडकी, अंतरी पाय त्यातील त्या सोमासी। उपरंड्या दृष्टीने पाय परी त्या स्थानी राय, पुछ जाऊनी सद्गुरुशी। सद्गुरुने धरिली हात मज नेली दसव्या द्वारात, धाविली अतिथी सोम स्वरूपास। ते सोम स्वरूप पाहता धन्य झालो बा मी आता, काय वर्णू मी सर्व्यासी। ओ भगवान कळा गण नाडी छ, पण ई सद्गुरु बिना वात कळेनी वात। कळेनी। गुरुदेव मारे घर आलो, आता मारी वदायो बोला। गुरु मारे घर आलो। गुरुदेव मारे घर आलो। गुरुदेव मारे घर आलो। घरे माई बडा नाटक। अरे मोज माप छेनी वर दिजे बोला गाला। अनुभव दिलो वाला गाला। गुरुदेव मारे घर आना बतायो आत्मारी खूण। वाह। दे घरेमा जुनाट जुनो धन छ, पण वो मोज माप छेनी वो धनेर। हा। दीटे कोनी हम। वाह। मोज मापच कोनी दीटेल। हा। लगा ना। हा। आपणा धन छ, वाह। पण हम ओर साम क देखाचा। हा, हा। एवढी। वाह, वाह। ए टाळी वजा वजान भजन छ। हा। तू आसो म आसो, तू आसो म आसो। वाह, वाह। भजन ऐसा गाइए, भगवान को मजा आइए। हाँ, तो। भजन ऐसा गाइए, सुनने वाले को मजा आइए। हाँ रे। ये हमार भजनेती मजा आयेनी, हमेन कळन छे वात। वाह। केरे बी कसेन बोलाय, कसेन हुब कर देने केरे बी। हाँ। भजन काई चीज छ। वाह। ई भजन सांभळो, येती तमारो हमारो जीवन। वाह। तरन जाय आळो, तरन। जय वाह। कारण जीवन तमेन हमेन मळो जको फार सुंदर मळो तो बा। ए जन्मे सिरको पुन्हा जन्म मळे आळो छेनी, मळे आळो। छेनी। कारण ये माई जो जीव आत्मा रमरो छ। हा। ई जीव आत्मान ओळखे करता सद्गुरु लागच, सद्गुरु। लागच। जिसने झूला बनाई रे नाथ मोरे, जिसने झूला बनाई रे। ए बाबा। ए जिसने झूला बनाई रे नाथ मोरे, जिसने झूला बनाई रे। ओ जिसने झूला बनाई नाथ मोरे, जिसने झूला बनाई रे। चाहे कुटी आज बनाई रे। चाहे कुटी आज बनाई रो। इंद्रजी काच लगाई नाथ मोरे। जिसने झूला बनाई रे। जिसने झूला बनाई नाथ मोरे, जिसने झूला बनाई रे। जिसने झूला बनाई नाथ मोरे, जिसने झूला बनाई। वाह, वाह। वो झूला बनाए वाळेर ओळख किदे? हा। ओन कदी ध्यान किदे? हा। कदी आठवण किदे? कोनी। छेनी। हा। अरे काई शरीर संपत्ती दिनो छू। हा। काई के दया कुटिया अजब बनाई, शरीर संपत्ती केवढा अजब बनाय छे। वाह। पण इंद्रिय माई काच लगा, ई घर बंधाय इंद्रिय खिडकी छ। हा वा। ए खिडकी म्हणजे इंद्रिय छ। हा। जेन 10 इंद्रिय कछ। वाह। 11वा मन छ। ये काच लगाच तमार हमार शरीरेमा बणा मेलो ओतरा कोनी। वाह। आत्मज्ञान का झूला बनाई हो। आत्मज्ञान का झूला बनाई। बोल, बोल। तिरकुंटी डोर लगाई रे। झूला बनाई। आत्मज्ञान का झूला बनाई। हा बा। तिरकुंटी डोर लगाई रे नाथ मोरे। हा। जिसने झूला बनाई। वाह। आत्मा छ। ई झुलाब छ माई। वा, वा। एन तीर कुंटेरी माई डोर लगाड मेले जे झुलाब बेसेवाळे। हा, वा। जेन ओम नी सोमेरी दोरी छ। हा। उल्हास बद्दू आडे। उल्हास बद्दू आडे। वरे सामती 20 रुपया सप्रेम भेट, भेटी बदल धन्यवाद। सतनामेर माई बालाजी सेवा जाधव, हमारे महाराज, वरे सामती 50 रुपया सप्रेम भेट, भेटी बदल धन्यवाद। प्यारे भाइयो, ये आध्यात्मिक ये वस्तु कळे करता, समझे करता। वा, वा। मारो पहलो गुरु रूपा महाराज। हा। विद्वान मनक्या। वा। बैठकेमा बेसतानी सुखदेव महाराजेन मन हानु बेसन वाते केतो तो। हाँ। और बाद में हमारे गुरुबंधु हमारे गोपा महाराज। वाह। ये विद्वान मनक्या ये परिसर में हमारे, आप देखे चाले तो हमारे भिक्खू महाराज रे, हमारे बालू महाराज, और वोतेती हमारे भेनोई रेखा महाराज। रेखा महाराज, ये विद्वान बणाना के वंदर केंती। पण वंदन ईज ज्ञान दिनो। सतनामेर माई हरिभक्त परायण हमारे भिक्खू महाराज, वरे सामती 50 रुपया सप्रेम भेटी बदल धन्यवाद। झुला तिरकुंडी डोर ओम सोमेरी लगा मेलो। वतरा पुरता कोनी। हा। स्थूल सूक्ष्म चौदयाची कुसरंग दंडादी ठाई रे माता मोरे। स्थूल सूक्ष्म कारण महाकारण। वाह। 14 की। हा। काई के स्थूल सूक्ष्म कारण 14 की। वाह, वाह। ये चार जो छ खुश रंग। हा, वाह। डंडा लगा दिनो वर। ये झूला पे बेटो जे आत्मान। पण ई आत्मा जो छ, ई काई वस्तु छ? हा। वतरा पुरता कोनी केरो। वाह, वाह। म्हणजे काई केरे छ, आंगेर विचार काई छ? हा। हेठ उतर। वाह, वाह। काई के आपण पंचकोश, अन्नमय कोश, प्राणमय कोश, ये पंचकोशेर गादी सोबरिया, झूलाबरिया। पंचकोश की गादी बिछाई, उसके ऊपर सोवे। वाह। रघुराई वो परमात्मा। हा वा। वो पर सुतोच, वर ओळख कोनी किदे। हा। दिटे कोनी। कोनी। ओ, ठाले भसकान कुटन, कुटन, कुटन भुगतो करे आपण, आपण लाभरोच गयू। हा। अरे सतनाम माई, हमारे हरिभक्त पारायण गोपा महाराज प्रसिद्ध कवी, आज काहीच शरीर संपत्ती साथ दिनी कोनी, न साहू अशा जागे पर हजर होत होतो। कारण ओर सामेती 50 रुपया सप्रेम भेट, भेटी बदल धन्यवाद। वाह। अतरी बात कोनी, हा। पण तू भगवान छी कत? कत? ओ सारू के, काई के? काय? रेची कत? कत? बड़े भाग से सतगुरु मिला। बड़े भाग से सतगुरु मिला। बोल, बोल। उन मनका दीपक जलाई रे। शांताबाई गोविंद जाधव, रेवाळ नंदगाव, ओरे सामेती 20 रुपया सप्रेम भेट। हाँ, ये साथों साथ हमारे साडू गणेश वसराम जाधव, रेवाळ फुलसिंग नगर तांडा, ओरे सामेती 50 रुपया सप्रेम भेट, भेटी बदल धन्यवाद। ताराचंद नाईक? चोरगाम। चोरगाम। ताराचंद जाधव, चोरगाव तांडा, नेणा, मारो नेणा छु, मै नेणा छु। ओरे सामेती मार नेणा तरफे 100 रुपया देन काई हरकत। 100 रुपया। 100 रुपया ओरे सामेती, जेर जेन भाव की रे कहानू मार दे छका। हा, हिम्मत। ए सारू आपण काई केरे छा? हिम्मत पकड बोल। बड़े भाग से सद्गुरु मिला। वाह, वाह। भाग्याचा सद्गुरु म्हणून कतो। हा, बडी। भाग्य से सद्गुरु मिला, उन मणि का दीपक जलाई नाथ मोरे जिसने झूला बनाई। वतरा पुरता कोनी। हा। निर्गुण माधव रंगाल रस राणिया। सुरेश करे मातमा। वा। निर्गुणे मा दय रंगाला पराणी, सुने शिखरे मा समा। समा। काई केरेच आपण, संत काई केरेच? काई के? जे काई कच? हा। भिकने भिकने। निर्गुणे मा दय रंगाला पराणिया, सुने शिखरे मा समाव। वा। काई केरेच? हा। नदी कनेती खेचो पोवन। हा। पूर्वेती जायच तमेन हमेन पश्चिमेन मार्ग धुंडो नी। वा। वाट धुंडो। धुंडो। आयचा कसेन काई करायचा, काई करन जायच। हा। इसरलं, वा। घसरलं, हा। इसरलं, घसरलं। वा। घसर पडरेच आपण। हा। पडरी कोनी? कोनी। पण ऊ काई केरे साधू संत, पश्चिम दिशाती जायेर छ आपणे। वा। वत काई करू लागे? काई? जेन संतेर विचार छ। हा। काई के हो? काई? आपण करू लागच। हा। सोडो ना। वा। वरे बिना तमेन हमेन जीव सुखी छेनी करतानी। हा। तो भगवानेर ओळख करे तो आपण काई करे? पाछा पाछी से। समान मा बोर, समान मा बोर। पाच पची सरो करण मेळ, करण मेळ। वा, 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 वा। पंच प्राण छ, हा। पंच वायू छ। वा, वा। पाच एकेकंती, एकेकंती पाच, एकेकंती पाच, 25 वच। वा। ओर गणती करण वेळ छे। छे रे। पाच पची सरो करण मेळ। हा। व्यान उदान समाने मा भेळ। वा। अन जेरक अपान वलटो चढा। वा, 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 वा। तो वो भगवान भळियाळो छ। हा रे। सोमला मेरी भिया। उलटी सुरत। हा। बोल रे माई, बोल रे माई। वा, वा। गरु तेल जान लगा रे भराणी, तुलसी करे। काई के आपण? सोम नामेरी करो घाई, भगवान सोम, सोम, सोम स्मरण करो। हा बा। सोम नामेरी करल घाई। वा, वा। उलटी सुरत देखल, पोवनेर माई फेक उलटी सुरत। हा। संत महात्मा केते काई केवो? काय? आहे देव तुझा पशी मार्ग चुकलासी, हा। उपरंड्या दृष्टीने पाय परी त्या स्थानी राय, पूछ जाऊनी सद्गुरुशी। सद्गुरु पूछो। वा। उलटी पोवन, हा। लगाव। हा, हा। उलटी सुरत। वा। लगार बाद में काई जावो छा? काई? काई जावो छा? वा। जेन भगवानेर मुलाकात करेरी भिया। भिया, भिया। जत त्रिकुंट लंगताणी 21 स्वर्ग लंगेर बाद में त्रिकुंटेरी पायरी चार वलटी छ। वा। वो पायरी वलटो चढेर छ। हा बा। जना उलटी सुरत लगाताणी वो पायरी चढणू लागच। वा। वो जागे पर जायेर बाद में ऊपर काई विये? काई? चमा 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 रे बिजली चमका। गड़ गड़ ओठा। हा। बड़ गराजा, बड़ गराजा। बोल, बोल। गौना देवा, देवा, देवा। अजोनी भाया बदले माया। तारो घोडो। हो, हो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय राम राम।